ॐ शिवाय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शभवे नमः ॐाय नमः ॐ मयस्कराय नमः ॐ शय नमः ॐ घोराय नमः ॐ घोराय नमः ॐ रुद्राय नमः ॐ उग्राय नमः ॐ भवाय नमः ॐ भीमाय नमः ॐ शर्वाय नमः कालाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ ईशाय नमः ॐ ईशाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ महादेवाय नमः ॐ आदिगुरुवे नमः दिवेद्याय नमः ओम ब्रह्मस्वरूपाय नमः ओम अवधूताय नमः ओम असंगाय नमः त्रिगुणातीताय नमः ओम चिदंबराय नमः ओम दिगंबराय नमः ओ सय नमः ॐ सनातनाय नमः ॐ स्थाणवे नमः ॐ शरण्याय नमः ॐ विश्ववन्धाय नमः ॐ थ्रम्बकाय नमः ॐ निगुणाय नमः ॐ कपर्दिने नमः ॐ भस्पाङ्गराय नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ जटिलाय नमः ॐ जगन्निवासाय नमः ॐ त्रिय नमः ॐ चन्द्रचूडाय नमः ॐ चन्द्रमोले नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ चन्द्रशेखराय नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शूलपाणये नमः ॐ नीलकण्ठाय नमः ॐ शीतकण्ठाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ कपालिने नमः ॐ सा साम्बसदाशिवाय नमः पार्वती नमः ओम उमानाथाय नमः ओम ओ नमः ओम प्रथमनाथाय नमः ओम ओषभवाहनाय नमः ओम कैलासपत नमः ओम गिरीशा नमः ओम, ओम धुर्जटे नमः सुकिहराय नम ओ नटराजा नम ओ पशुपत नम ओं दिशांतपताय नम ओं त्रिपुराय नम ओं भूतनाथ नम ओं जगतपते नम ओं बालेन्दवे नमः ॐ निष्कलाय नमः ॐ वेदसाराय नमः ॐ वेदस्वरूपाय नमः ॐ यज्ञमूर्तये नमः ॐ यज्ञेशाय नमः ॐ योगमूर्तये नमः ॐ कारस्वरूपाय नमः ॐ आशुतोषाय नमः ॐ ॐढरदानिने नमः ॐ धर्माक्षयाय नमः ॐ वृषभध्वजाय नमः ॐ पञ्चमुखाय नमः ॐ सजोजाताय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ अष्टममूर्ते नमः कामृपय नम ओं रुदनाकाय नम ओं विष्णुप्रियाय नम ओं दीनबंधवे नम ओं निरंजनाय नम ओं ज्ञानस्वू नम ओं नीलग्रीवाय नम ओ काशीपतए नम ॐ मणिकर्णिकाशाय नमः ॐ अर्चित्याय नमः ॐ सच्चिदानन्दाय नमः ॐ कल्याणकल्पद्रुपामाय नमः ॐ ज्योतिर्लिङ्गाय नमः ॐ रामेश्वराय नमः ॐ सोमनाथाय नमः विश्वनाथ नम ओं वेदनाथ नम ओं नागनाथय नम ओं भीमनाथय नम ओं त्र्यंबकेराय नम ओं ओंकारेश्वराय नम ओं केदारनाथय नम ओं महाकालेश्वराय नम ॐ मल्लिकार्जुनाय नमः ॐ धूष्णेश्वराय नमः